आपो भाया भोज की। घर गुर्जर के आगो भाया गुर्जर की, झीणो झीणो अलख जगायो ए। ओ नैड़ा कोई राजा, नैड़ा कोई राजा, भरथरी सारा दूध तो मांगे बे आगो ए। नैड़ा कोई बाप, भरथरी बाप, आगो ए। हाँ, यार तो गुवाड़े बेटा अलख जगायो। ए सुमरण नाद बजायो भाया गुजर की। यार गुवाड़े गुजरी अलख जगायो। ए बाबा जी ने नाद बजायो भाया गुजर की। झीणो झीणो अलख। ओ नैड़ा कोई राजा, भरथरी, अरे चौकीदारी, आए सैंडीला छेराई जा, भरथरी थारे बाबोजी तो बढ़ के आगो री। आ गजा नाथ तो नवाजी बेटा सब दुख बाज। ए बाबोजी बारण आगो भाया गुजर की। नाथ नवाजी सब दुख बाज। ए बाबा जी बारण आगो भोळी गुजर की ले संत दुआरे थारे आगो ए। ओ नैड़ा ओए राजा, भरथरी, अरे कोई बिचारी आगो री। आए सैंडीला थे बाबो, भरथरी थारे संत बारण आगो री। माना तो गुजरी भाई दई बलोवर संत बारण। आगो। ए बाबा जी के नजरिया आगी भाया गुजर की। माना गुजरी बाळ्या दई तो बलोवर। बाबा जी के नजरिया आगी छोरी गुजर की, ए झीणो झीणो अलख। आए नरड़ा को छेराई जा। चले जा। आए सैंडीला छे बाबो, भरथरी बेटा बाबा जी तो बण के। बाग तो फाटी बेटा होगा छी उजाळा। उजाळा। ए होगी छे धर्म की भार भाया गुजर की। बाग फाटे गुजरी होगा छे उजाळा। होगी छे धर्म की टैम भाया गुजर की झीणो। अरे हो गया उजाळ। ओ होगी तो धर्म की भार छोरी गुजर की। बाबा जी ने अलख जगायो ए। नरड़ा को राजा भरथरी बेटा जोग तो जार के आगो री। अरे भूख तो लगी छे बेटा, दिल घबरागो। थोड़ा थोड़ा दूध पिला दे भाया गुजर की। भूख तो लग आई माता तने, थोड़ा थोड़ा दूध पिला दे। झीणो झीणो अलख जगायो ए। ओ नैड़ा तो है राजा, भरथरी, अरे कोई गोविंद, आगोरी। और माता लिया दिएड़ा गुजरी लार तो चलेगा। फिकर दिएड़ा न्याई रे जा बाली गुजर की लिया। ओ फिकर दिएड़ो न्याई रे जा बाई गुजर की। बाबा जी ने अलख जगायो ए। ओ नैड़ा को है राजा, भरथरी, अरे कोई बिचारी, आगोरी। लीला छेराई जा, भरथरी थारे जोग तो ध्यार के। आगोरी। माता थारे वो तो थारा सूं ल्या दे नी पाड़ोसण का सूं मोली। ए भली तो कर गोदी ना नाथ बाई गुजर की, भूखी भी दिखे बाया संत की आत्मा। थोड़ो थोड़ो दूध पिला दे बाई गुजर की। ओ थोड़ा थोड़ा दूध पिला दे छोरी गुजर की। बाबा जी ने अलख जगायो है। ओ नरड़ा को राजा भरथरी, बेटा दूध तो मांग आगोरी। आली दौड़ी बेटा अटल फलेगा सुरला अमर थारा। ए नांगी भूखी बेटा कदी न रेगी सुरला थारा अमर। रेला। ए राजी तो राजी तो बेटा पूछ ले पत्थर। कदिया ने घाटो ही आवे बाया गुजर की। राजी भी राजी बाली पूछ ले पत्थर ने। ओ कदिया ने घाटो ही आवे छोरी गुजर की। राजी तो राजी छोरी पूछ ले पत्थर को। अरे कदिया ने घाटो ही आवे बाया गुजर की। बाबा जी ने अलख जगायो है। ओ नैना को ठहराई जा। अरे बाबो जी तो बीड़ी आगोई। बोल भरतरी जी महाराज की जय। तो जी टाइम पे दे फटकारो रम्यो भरतरी घर गुजर के आयो री। शहर उजीणी सूं रम्या भरतरी यार गुवाड़ा में अलख जगायो री। बेटा नाथ नवाजी सब दुख बाजी संत बारणे आ गयो। हे बेटा, राजी राजी दूध पिला दे कदे न घाटो आवे री। माना गुजरी दही बलावे बाबा जी का नजरिया आ गई। हे बेटा, बाग फाट होगा उजाला, हरी होगी धर्म की बार री। बेटा थोड़ा सा दूध मोकूं पा दे री। थारे हो तो बेटा थारा सूं ल्या नहीं पाड़ोसण का सूं मोल मंगा दे। दूध पिला देगी बेटा। अरे मेरे आत्मा में विश्वास आ जा री। बेटा हाली धोली तेरा अटल फलेगा चुड़ला अमर रेला। नांगी भूखी बेटा कदी न रहेगी। और बेटा धीणा का रमजोड़ रेला हमेशा ही। हमेशा रहेगा। और बेटा मैं भूखी एक आत्मा सूं तेरे आरे अलख जगायो। तो अतरी सुण के देखा सावा गुजरी काय खैर काय बाबा जी बात सुणे। ए, अतरी तो सुण के रजादी बोल्यो छे भारती। ये सुण के देखो बात बाया गुजर की, अतरी भी सुण कर कंवर बोल्यो तो भर। ये सुण ले ने गुजर की छोरी बात बाया। ये जीणो जीणो। और माता कतरी भी देर कोले खड़ो छे भरतरी। आए थारी डोड्या में तो अलख जगावे। कतरी भी देर बाबो खड़ो छे भरतरी ले डोड्या। आए नरड़ा को छे राजा भरतरी, साहू गुजरी न छळब आगो रे। थारे वो तो बेटा थारा सूं ल्या दे, हो नहीं पाड़ोसण का सूं मोल बेटा तू भी मंगा दे। ए थाई रे तो वे तो बेटा थारा सूं ल्या दे। पाड़ोसण का सूं मोल मंगा दे बाई गुजर की। मत कर बे तू ही बाली तो गुजरी। देख भले वणी। तो घर में थोड़ी बाली है। ओ देख तो मैं तेरी याद आई बाई गुजर की। जीरो जीरो आली आयो। अरे सहदीला थे राजा। और माता कतरी भी देर कोने खड़ो छे भरतरी। ओसु भी मांग रियो दूध बाई गुजर की। कतरी भी देर को। कोई मांग दूध बाई गुजर की। जीरो जीरो यानी ओ लेना कोई राजा, अरे तेरी, अरे कोई। गुजरी, सुण ले बाबा जी म्हारी बात। अरे गेला के सराणे म्हारी झूंपड़ी, लख आवे लख मारे जावी। ए कुण कुण सा ने जोगी दूध तो पिलाई। ए कुण सा लाड लगाजू म्हारा बाबा जी, कुण कुण सा ने जोगी दूध रे। ओ सा का लाड लगाजू म्हारा बाबा जी, तने मारे नरड़ा को ठहराई जा, पर तेरी बेटा जोग ध्यारे के। गुजरी बाबा जी तो बारण आगो रे। ए, हाथ में चिमटो रे जोगी, पावां में पावड़ी, ए गळ बीच सेली लोल, ए डोली म्हारा बाबा जी तूने मुंडे मुंडाया जोगी, जटा तो बधाया। लख आवे थे लख जावे म्हारा बाबा जी। मुंडे मुंडाया जोगी पतरियो सो कढ़ाया। ओ लगी बाबा जी। आवे म्हारा बाबा जी रे, काई म्हारे झगड़े तू लाग्यो रे। ओ नरड़ा। काई राजा, अरे तेरी रे तू सोई की जारी, आगो जी। आ, बोल्या भरतरी सुण ले सावा माई। अरे मोसर को बेटा मैं ही आलियो, प्रथम आवे बिल्कुल थारे नहीं। अरे गोरख गोपीचंद भरतरी, चौथो जलंधर नाथ। ए इन चारूं में सूरी कुण सो तो आय, कुण ने तो मांग्यो थे दूध बाया गुजरी। अरे इन चारां में गुजरी कुण सो जी आ गयो। ओ भाई। कुण सा ने मांग लियो दूध भोळी गुजर की, पण बाबा जी ने अलख। ओ नरड़ा को ठहराई जा, भरतरी थारे जोग। आए सहलीला ठहराई जा, भरतरी थारे जोग। बोल भरतरी महाराज की जय। तो अतरी सुण के बोल्या भरतरी, और सुण ले सावा म्हारो जवाब री। ये बात। हे बेटा, अरे सावा गुजरी दही बलोए, बाबा जी के नजरिया आगी री। बाग फाट बेटा होगा उजाळा, थोड़ा सा दूध मोकूं पिला दे। हे बेटा, भूख लगी, दिल घबरा गो। थारे हो तो बेटा थारा सूं ल्या दे, नहीं पाड़ोसण का सूं मोल मांगा जल्दी सी। हे बेटा, हाळी धोळी तेरा अटल फळेगा। और बेटा चुरला अमर रेंगा री, नांगी भूखी बेटा कद न रहेगी, तेरा धीणा का रम झोल री। राजी राजी बेटा पूज ले पत्थर ने, और कदी न घाटो आवे री। अतरी सुण के बोली गुजरी, सुण ले बाबा जी एक बात मेरी ध्यान लगा रे। हे बाबा जी, तो सरका जोगी आऊं घणे ना, घाल बदन में राख रे, राख रमाया जोगी जटा बधाया। और टांगन के बीच लंगोटी लगाया रे, गळ में बीच बाबा जी रुंडन की माळा। नत उठ बाबा जी दूध मोसूं मांगी, कुण कुण को दूध मैं भी पिला दूं रे। अतरी सुण के बोल्या भरतरी, सुण ले सावा माई री, मोसर को बेटा मैं आलियो, प्रथम आबा को बिल्कुल ही कोन भाया। गोपीचंद भरतरी, अरे चौथो जलंधर नाथ री, ई चारूं में सूं बेटा कुण सो आयो, कुण ने मांग्यो तो सूं? दूध, दूध मीठो। हे माता, माई माई खेता म्हारो हलक सूखगो। अरे नान नरछू दया नहीं आई री। हे माता गुजरी, अरे तू आछी गरबी सावा गुजरी, देख मथणिया में छाछ री। देखा काई तो एक गुजरी खेचर काई बाबा जी बात। माई माई खेता म्हारो हलक सूखी। ओ नरछू दया कोनी आवे भाया गुजरी, माई माई खेता साऊं हलक सूखी। कोनी आवे आए भाया गुजर की, पण बाबा जी ने अलख जगायो ए। नरड़ा को राजा। तारे जोगी तारे और बोल्यो मत कर बे तू सावा तो गुजरी, थारे बाबा जी बारण आगो। आगो बाया गुजर की मत गरब। बाबा जी बारण आगो बाया गुजर की जीणो जीणो अलख। बोली गुजरी, सुण ले बाबा जी बात एक म्हारी। अरे काल परयूं का जोगी भर्या माटका, छाछ पिए तो थोड़ी तू भी पी जा। ए छाछ तो पिए तो जोगी बैठ जा बारण, तोने दूध तो मिलण को कोन म्हारा बाबा जी रे, छाछ तो पिए तो दूध मिलण कोन, कोन म्हारा बाबा जी, कांई म्हारे झगड़े लाग्यो रे। खेड़ा को राजा थारे बणे बाबो जी आगो री मैं गुजरी संत री दुआरे आगो री। ए, दूध पीवेंगा बाबा जी बालक बाछड़ा करी समदन काम। अरे आज बाबा जी मैं दूध पिलाऊंगी बालक बाछड़ा को, घर बैठी चैन मैं भी पाऊंगी। ए पाऊं म्हारा बाबा जी रतन। दूध तो पीवेंगा म्हारा हाली तो बाल, छाछ पिए तो पी जा म्हारा बाबा जी रे, दूध तो पीवेंगा। ए छाछ पिए तो पी जा। अरे नैड़ा को राजा, थारे जोग तो जार के आगो रे, उजीणी को राजा। ए, बोल्या भरतरी, सुण ले गुजरी माई। अरे आज छाछ पीऊंगा बालक बाछड़ा रेड़ी जगत ने बांट री। ए दूध तो पीवेगो बेटा राजा तो भरतरी। दिल मांगे तो ही पद बाया गुजर की। दूध पिएगो बेटा कंवर भरतरी। मन मांगे तो पद छोरी गुजर की, पण बाबा जी ने ओ नैड़ा को राजा भरतरी, थारे कोई गुजारी के आगो री। और बोल्यो मत कर बे तू बाली तो हो। देख बलेवणी में छाछ बाया गुजर की, बाबा जी ने अलख। हाय नरड़ा को राजा भरतरी थारे। बोल भरतरी जी महाराज की जय। तो कहे बेटा, अरे माई माई खेता हलक सूगो नरचू, दया थारे नहीं आई। हे बेटा, हरी तू आज गुजरी आछी गरबी, देख मथणिया छाछ री। दन जोबन का बेटा काई गरबणा, दना चार का मेला री। अतरी सुण के बोली गुजरी, अरे सुण ले बाबा जी बात एक तू ध्यान लगा रे। हे म्हारी बाबा जी, अरे बाबा जी, काल परु का बेरे भरिया माटका, बाबा जी छाछ पिए तो तू बैठ जा बारणे। अरे मन भर तोकूं पा दूं रे, छाछ पिए तो बाबा जी चीपियो आटले दूध मिलण को बिल्कुल कोन बाबा जी, पहले भाग जा टीला सूं। ए बाबा जी, अरे दूध पीऊंगा मेरा हाली बालदी, करी समझ दन काम रे। बाबा जी घर बैठी मैं भी चैन पाऊंगी। जी बाबा जी, तोकूं बाबा जी दूध पा दूं तो सूं काई गुण लूंगी रे। दूध पाऊंगी मेरा हाली बालदी को रोजीना काम करेगा। और मैं घर बाबा जी कसी छान उठावा हो बेचारा, उनको दूध पाओ छे। हाँ, तो अतरी सुण के बोल्या भरतरी, सुण ले सावा मायरी, हे बेटा, छाछ पीऊंगा तेरा बालक बाछड़ा। और रहती जगत में बांट। दूध पीऊंगा बेटा राजा भरतरी, और तेरा बेटा मन मांगे तो चाहे थोड़ो ही पिला दे। ए बेटा, अन कोनी मांग्यो, अरे धन कोनी मांग्यो, मैंने मांग्यो छे मुरकलो दूध। बेटा, आछी गरबी सावा गुजरी, देख सूरज का फूल री। दन जोबन तेरो अइयां ढळ जागो जइयां डूंगर सरोळ के नरमल। अरे जइयां बावता का परबत से पाणी ढळके छे कोनी ढळ ढळ। तो देखा काई बात बणे रे काई एक बात गुजरी। हाँ, अरे बाबा जी, अरे अतरी तो सुण के जदी बोल्या छे भरतरी, सुण ले तो गुजर की ये बात। बात भाया गुजर की, अतरी तो सुण के भाई बोली रे। अरे सुण ले बाबा जी म्हारी बात, म्हारा बाबा जी, तो सरे का तो मोड्या आवे छे मोकळा। घाल बदन में राख म्हारा बाबा जी, जटा बंधाया जोगी मुंड रे मुंडाया। लख आवे ते लख जा छे। नरड़ा को छेराई जा, भरतरी बेटा जोग तो जा रे आगो ई। आओ, अन कोनी मांग्यो धन, कोनी मांग्यो मुरकलो दूध। दूध? आ, दूध मांगता बेटा भटके नाटगी, दशा पलेटो थारी। थारी। ए भाग तो फूटी बेटा घर में लोटी गो। ए खोटी खोटी किस्मत आगी भाया। भाग फूटे सुंदर घर में लोटे। ओ खोटी खोटी किस्मत आगी भाया गुजर की। बाबा जी ने अलख जगायो ए। मेरा को जी को। ओ नरड़ा को छेराई जा, भरतरी बेटा बाबा जी तो बण के आगो ई। काय गजा अतरी तो सुण के बोली गुजरी। अरे सुण ले बाबा जी बात एक म्हारी। ऐसो तो करामत जोगी हो तो रे नाथ जी। ए घर बैठ्या ही पूजे जातो म्हारा बाबा जी। अतरो करामाती तू हो तो रे नाथ। ओ घर बैठ्या ही पूजे जातो म्हारा। खाई ले बगर घर तू तो मांगतो डोले छे काई द्वारे म्हारे अलख। ए दीनो दीनो अलख। आ, देखूंगी करामात जोगी भगवा भेस की, जद तोने दूध मैं भी पिला दूंगी। ए, देखूंगी करामत जोगी तेरा रे नाथ की। ए जद तोने दूध पिला दूं म्हारा बाबा जी। देखूं करामत बाळा भगवा तो भेस की मैं तो जद। मैं म्हारे अलख। ओ नैणाला ओ राजा, अरे तेरी तू तो बाबो जी तू आगो रही। अरे सैनीला थे बाबो जाणे, भरथरी साहू गुजरी ने छळबा ने आगो। ये नैणालो ई राजा, अरे तेरी बात गुजर की सुझा करो मांडोरी। बोलो भरतरी महाराज की जय। अतरी सुण के बोल्या भरतरी, सुण ले सावा ध्यान लगाय री, माई माई कहता हलक सूखगो, रोडा फेफड़ी म्हारे आ गई। हे माता, आज तोसूं दूध मैं मांग रियो री, और सावा दूध मांगता भटकन नाटगी, दशा पलेटो थारी। थारी खागी। अतरी सुण के बोली गुजरी, सुण ले बाबा जी म्हारी बात। गेला के सराणे जोगी मेरी झूंपड़ी, लख आऊं लख म्हारे जाची रे, राख रमाया जोगी जटा बधाया, मोखळा बाबा जी मेरे आछे। हे बाबा जी, अरे कानन में कुंडल, गळ में सेली और टांगन बीच लंगोटी, मोखळा रोजीना बाबा जी आऊं, रोजीना मोसूं। हाँ, बाबा जी तो घणा ज्या रोड माळ रोजीना ही। हे बाबा जी, कुण कुण सा ने मैं दूध पिला दूं, कुण का लाड लड़ा दूं रे? छाछ पिए तो जोगी बर्तन वाट ले, दूध मिलण को बिल्कुल ही कोनी। दूध पाऊंगी मेरा हाळी बाळदी को, रोजीना काम करी रे, तो सरका मोड्या घणा ऊंची बड़ा बड़ा बड़ी जटा बधाई रे। कहे देख री बेटा, मो सरको मैं आ लियो प्रथम, वा आवे नाई री, सावा अरे बेटा छाछ पीऊंगा बालक बाछड़ा रयेड़ी जगत में बांट री, बस दूध पीऊंगा बेटा, नाथ भरतरी दिल मांगे तो चाहे थोड़ो ही पिला दे। बेटा अन्न कोनी मांग्यो, धन कोनी मांग्यो, मांग्यो मुरकलो दूध री, बस दूध मांगता भटके नाट की दशा पलेटो थारी खा गई। भाग फूट करम लोटगो, दशा पलेटो खागी री। आछी गरबी सावां गुजरी, देख मथणिया तू भी साच। कैसे देख रे बाबा जी, असो करामात नाथ तोकूं जाणती, घर बैठा तोकूं पुजवा देती। बाबा जी, नाथ जी तू दूध मो सूं मांग रियो, देखूंगी करामात नाथ जी तोकूं दूध मैं भी पिला दूंगी। सवाई नाथ जी की नाम ले यार, भरतरी जी का खोळा में पिला दूंगी। तो देखो काई गुजरी खेचे र काई बाबा जी। सुणे। अरे देखूंगी करामत जोगी भगवा तो दे। ओ जदी तोने दूध पिलाऊं मारा बाबा जी, देखूंगी करामत जोगी तारा दे। जद तोने दूध पिला दूं मारा बाबा जी रे, जीणो जीणो अलख जगायो रे। ओ नैणा रे राजा भरतरी, कोई जारी आगो रही। ओ बाबा देखूंगी करामत जोगी तेरा नाथ की। जद तोने दूध पिला दूं मारा बाबा जी, जीणो जीणो अलख। काई देखे सावां मारी उरमा, मांगू धर्म की भीख। बचन पाळींगा छोरी गोरखनाथ का, बगींगा गुवाड़ा में जोश भाया गुजर की। समझ पाळींगा बेटा गोरखनाथ। ओ भाई। दीना माई दोष भाई गुजर की। बाबा जी ने अलख जगायो है। ओ नरड़ा को छेराई जा, भरतरी भाई जोग तो ध्यारे के। अरे नैणा को छे बाबो। बालक डोली बिलकता घर घर की, कर दूं पणिया ढाल। हार जाड़ा तो जाड़ा री थारो फाट जा घाघरो। ए धोखा में भीड़ खेणी चीर भाया गुजर की, झाड़ झाड़ में बाली कब्जा गो। ए धोखा में डखेणी चीर, बाबा जी ने अलख जगायो ए। नैणा को छेराई जा। ऊंचा टका दूं रही सिंगला, औंधा दईन का माठ। है मेड़ी पे बैठा दूं कालो कागलो, असल भरतरी मोकूं जाणे। ए, मैं ऊंचा तो टका दूं छोरी रही तो सीकड़ा। औंधा भी दईन का माठ भाया गुजर की। मेड़ी बैठा दूं सुंदर कालो तो कागलो। असल भरतरी जाण भाया। बाबा जी ने अलख। ए बेटा ऊंचा तो टकवा दूं गुजरी लेती तो नांगला। औंधा दईन का माठ भाया गुजर की। मेड़ी बैठा दूं सुंदर कालो तो। असल भरतरी जाण भाया। अरे बेटा माई मंगा लूं दही मैड़ो, माई मीठो मैं भी दूध। माई तो मंगा लूं बेटा दहीड़ो मैड़ो। ए माई तो मंगा लूं मीठो दूध भाया गुजर की। खबर भरतरी बेटा थे भी ये उजीड़ी को। बाबा जी ने मांग लियो दूध भाया गुजर की। माई मंगा लूं थारो दहीड़ो मैड़ो। मंगा ल्यूं मीठो दूध बाया। हे भींडे तो मंगा ल्यूं छोरी दूध बाया। हे बाबा जी ने अलख जगायो ए, ओ नेहरड़ा को छेराई जा। अरे बाबो जी बोल भरतरी जी महाराज की जय। बेटा ऊंचा टका दूं रही सींगळा औंधा धईन का माठ री मेड़ी पे बैठा दूं बेटा काळो कागलो असली भरतरी मोकूं। बेटा म्हाई मंगा ल्यूं दही मायड़ो, म्हाई मंगा ल्यूं मीठो दूध। आछी गरबी सावा गुजरी देख मथणिया में छाछ। तो अब काई गुजरी खेजर काई बाबा जी। सुणे थे। अरे ऐसो तो कराम दीवे तोरे नाती। अरे घर बैठा ही पूजे जा तो म्हारा बाबा जी। ओए। काई करामाती तू वो तो ले बाबा जी। घर बैठा ही पूजे जा तो म्हारा बाबा जी। ऐसो रे कराम दीवे तोरे नाती। अरे घर बैठा ही पूजे जा तो म्हारा बाबा जी, पण तैने मारे ओ नैणाला ओ बाबा, अरे तेरी तूने कोई करे झगड़ लाग्यो रही। हाँ, बोली गुजरी सुण ले बाबा जी बात एक म्हारी। अरे अरी गरी मत जाणजो गुजरी 52 भैरू की मैं भी चेली। जटा तो बांध जोगी घटा बांध, थारी बांध दूंली कंचन कंचन काया। अरे जटा बांध जोगी घटा, ओ बांध दूंली कंचन काया। अरे काई म्हारे झगड़े तू लाग्यो रे। ओ नैणाला ओ बाबा, मेरे तेरी बोला। अर बोल्या भरतरी सुण ले सावा म्हारी बात री। अरे बेटा अरियो गरियो मत जाणजो गुजरी, मैं भी असल गुरु को चेलो। जटा खोल घटा खोल दूं, खोल ल्यूं कंचन मैं भी काया। अरे कई आछी आछी गरबी रे सावा तो गुजरी। अरे आछी गरबी नैणाली गुजरी, आछी आछी गरबी नैणाली गुजरी। नैणा की गुजरी रे, नैणा की गुजरी। देख छाछ में गरबी नैणा की, और तू तो देख छाछ में। तू तो देख छाछ में गरबी नैणाली। आओ। अरे बेटा, आज माई मंगा ल्यूं दही मईड़ो, माई मंगा ल्यूं मीठो दूध। अरे आछी आछी गरबी सावा तू भी तो गुजरी। ये देख तो बलेवणी छाछ वाला, ये बारी बारी गरबी बोल्यो बाली तो गुजरी तू देख। ये बाबा जी ने अलख जगायो ये नैणा को राजा। हाय उजीणी को बाबो भरतरी थारे संत द्वार आगो ए। धन जोबन का काई गरबणा, धनाचार का मेळा। ए धन जोबन छोरी अइयां ढळ जागो। ओ जइयां परबत सी पाणी बाया गुजर की। बारी बारी गरबी बोल्यो साऊं तो गुजरी। देख मथणिया छाछ। अरे बाबा जी ने अलख जगायो ए। ओ नैणा को राजा। आए खोळा को थे बाबो, भरतरी थारे संत द्वार आगो ए। हार गरब दवानी, गरब न करना, गरब न महंगा नाई। है गरब कर्या चा बेटा एक रात ना तो साई घर। जळ खारो कर दियो बाया गुजर की। गरब कर्या चा बेटा रत्ना सागर में बोल्यो जळ। है ए गर्भ खर्या था बेटा कूठा का पांडू, दिया हवाले जाने गाल बाया। ओ नेड़ा को राजा, तेरी तार कोई आओ, गर्भ कर्या था बेटा रावण पत लंका, छन में लंका वाकी जला दी। ए गर्भ कर्या था बेटा चांद तो सूरज ने। ए दिन के भी ग्रहण लगाया बाया गुजर की। गर्भ कर्या था बाली चांद सूर, दिन के भी ग्रहण लगाया भोली गुजर की। झीणो झीणो ओला, ओला, नेड़ा को राजा। राजा भरतरी तार बाबा जी कारण। अरे बेटा गर्भ कर्या छा एक या लाल चरम ने मुखड़ा काला कर दिया। ए थारी मारी काई चलाई गुजरी, बड़ा बड़ा का गर्भ नहीं चाल्या। ए तू ही मत गर्भ होरी सावा तो ओ देख तो बलेवणी छाछ बाया गुजर की, तू ही मत गर्भ बाली सावू तो गुजरी। देख बलेवणी, अरे बाबा जी ने अलख, अरे नरड़ा को राजा। ओए सैनी लाखे राजा, भरतरी थारे पत दुआर आगो ए। आओ, कदी नगर ब्या बेटा राजा भरतरी माँ, अरे कर्या उजीणी में राज। ए 52 गढ़ को छोरी बाजू छू गढ़पति। ए 56 कला को जागीरदार बाई गुजर की। 52 गढ़ को सुंदर बाजू छू। ए 56 कला को जागीरदार। ए हाथी भी छोड़ दिया दरवाजे घूमता। घोड़ा तबेला के माया। अरे बाबा जी ने अलख, अरे नरड़ा को ए नौ खूंटी छोड़्यो मालवो 10 लाख गुजरात। अरे बजसला को छोड़्यो बैठणो खारी नंदी को मैंने स्नान। अरे बेटा बरी तो कचेड़ी छोरी बात तो करे जो मैंने छोड़ दियो विक्रम बाई बाया। बरी कचेड़ी छोरी राज की छोड़ दी, मैंने छोड़ दियो विक्रम। अरे सत की भी छोड़ दी रानी तो पिंगला वा तो रोवे छे पहला। अरे रोवे छे महला के माई बाया गुजर की, पण बाबा जी ने अलख। हाय नरड़ा को राजा। बरी कचेड़ी बाया की छोड़ी रानी का रणवास। अरे हाथी छोड़्या मैंने घूमता र घोड़ा तबेला के माई। ए माता तो छोड़ी मैंने नैन तो पाल। अरे बिलखे छे महला के माया बाई गुजर की। माता छोड़ दी नैन तो पाल दे। रोवे महला के माई बाया। झीणो झीणो अलख जगायो ए। ओ नरड़ा को राजा मेरे, तारे कोई प्यार के आगोई। आए हुई जीणी को बाबो, भरतरी तारे संग दुआर। राज छोड़ ले ली फकीरी जद मैंने तन में खाक रमाली। अरे जद मांग्यो छे तोसो दूध बाया। राज छोड़ कर बेटा ले लीजी। ए जद मांग्यो छे तोसो दूध बाया गुजर की, पण बाबा जी ने अलख। ओ तेरा बाबो करती, बाया गुजरी के द्वार आ गई। अरे नरड़ा को बाबो। भरतरी साऊं गुजरी के द्वार। ये थोड़ा में बाप भरतरी तार जोई की जाए आगोरी। बोल नाथ जी महाराज की जय। हाँ साहब, इस कैसेट के गायक नाथूराम जोगी और कन्हैयालाल जोगी, ये साऊं गुजरी भरतरी बाबा की प्रेम से सुनानी है और ध्यान लगा के सुनने की बात है। बोल बाबा भरतरी नाथ की जय। ए आज बेटा भैंसन में तो थारे संग तो दड़ुई की, गायन में रे बघेरा भाया गुजरी की। ए भैंसन में तो थारे नार, ए गायन में रे बघेरा बाई गुजर की, पण बाबा जी ने अलख। ओ नेड़ा नू बाबो भरतरी तार जोई की जार आगोरी, थोड़ा को बाबो भरतरी तार जोई की जार आगोरी। अरे छेड़िया में थारे डोली जनावर, बकरियटन में स्याल। अतरी संपत हो जा गुजरी जद तू आजो खोळा के माई। ए अतरी तो बेटा मैं बता दूं रे माँ, आ जाजो खोळा के माया भाया गुजरी। अरे अतरी भी सुंदर मारी देख जो करामाती, तू आ जाजो खोळा के। माया भाया गुजरी, अतरी करामाती देख जो तू, ओ बुलाजो खोळा के। माई भाया गुजर की, पण बाबा जी ने अलख। बोल भरतरी महाराज की जय। जे आछी घर भी सावां गुजरी, देख मतणिया छाछरी, हे बेटा तेरे एक दोष लगा दूं, भैंसन में संग दड़ू की, गायन में रे बघेरा री, अरे बेटा, छेड़ी में थारे डोली जनावर, बकरेटन में स्याल मोटा मोटा। ए बेटा, दो थुण में राजर लोई, दो थुण में धोळो दूध री, अतरी संपत कर दूं गुजरी, तो तू म्हारे खने आ जाजो खोळा के माई। तो भरतरी जी महाराज लगा गुजरी के दोष, भी रम रियो छे खोळा के माई। तो देखो कया भरतरी महाराज जा रियो खोळा में, कया गुजरी हेरती। आया तेरी तो बेकर बाबो रम्यो छे भरतरी सुध खोळा की। बोली मारो बाबो जी। दे वरदान बाबो रमगो छो भरतरी सुध खोळा की ले ली। मारो बाबो जी। ए दे वरदान बाबो रमगो छो भरतरी सुध खोळा की। मारो बाबो जी। ओ नेड़ा कोई राजा, भरतरी तारे कोई आगोरी। और बोल्यो, आंका भी बांका जोगी पर्वत देख्या, बीच खोळा ई मई चाल्यो मारो बाबो जी। आंका रे बांका जोगी पर्वत। ओ बीच खोळा ई चाल्यो मारो बाबो जी। अरे गुआळिया तो जाने भाया भैंस तो चराता, मलगा था खोळा के माई मारा बाबा जी। गुआळिया तो जाने भैंस चराता काई मलगा था खोळा ई के माई मारा बाबा जी। ये झीणो झीणो अलख। अरे नैणा को छे बाबो भरतरी, सावां गुजरी ने देखबा आगो रे। हाथ जोड़ के बोल्यो गुआळिया सूं, सुण ल्यो बात एक म्हारी। अरे ए बेटा, भूख लगी छे, दिल घबरा गो, थोड़ो सो दूध मोकूं पिला दो। ए पा द्यो भाया गुआळा होई, भूख तो लग आई म्हारी पाछू रे हाथ। अरे थोड़ा मारो ही घबरा गो बीरा ग्वाळा हो, थोड़ा सा मने भाया दूध रे पिला दो। भल कर लागी ना नाथ बाई गुजर की, थोड़ा सा तो मने दूध पिलाई। भली तो कर गो भोळा नाथ भाया ग्वाळा हो, दूध पिला दो भाई थोड़ा रे थोड़ा ही। अतरी सुण के बोल्या ग्वाळिया, सुण ले बाबा जी म्हारी बात। अरे बाबा जी चालो म्हारे द्वारे, रंग भरे पा दूं मीठो दूध। ए दूध म्हारा बाबा जी। गरबी तो चालो बाबा माखे तो दुआरे थाने, दिलबर पागा लाई दूध मारा बाबा जी। ए गरबी तो चाल बाबा तू भी रे भरतरी, दिलबर पागा तने दूध मारा बाबा जी। अरे झीणो झीणो अलख। ओ नैणाला ओ बाबा, भरतरी तूने जोगिया री आगो रही। बोलो भरतरी महाराज की जय। तो बेटा ग्वाळिया ओ, भूख लगी, दिल घबरा गो, थोड़ो दूध मोकू पिला दो। अतरी सुण के बोल्या ग्वाळिया, सुण ले बाबा जी बात रे। चालो म्हाके द्वार बाबा जी, रंग भर पा दूं मीठा दूध रे। बोल्या भरतरी, सुण ले ग्वाळिया बात रे। बेटा घर छोड़्या पाछे म्हे घर गया नाई रे। बेटा 12 महीना की कंवारी पाडी ल्या दे। मार थाप बेटा काढूं दूध मैं पीऊं, थांकू ग्वाळियां कू पिला दूंगा। हे बाबा जी, कंवारी पाडी कैसे दूध देगी? ग्वाळिया बाबा जी के लिया देखबा के लिया, अरे 12 महीना की कंवारी पाडी ल्याया, बाबा जी के ल्यारे आगे खड़ी कर दी। मार थाप बाबा जी ने काढ्यो दूध, भर भर चीपी दूध वाने निकाल लियो। बाबा जी ने काढ लियो कंवारी पाडी का दूध रे, आपने पियो और ग्वाळ्यान को पा दियो। ले बेटा, नहीं तो ब्यावेगी और नहीं अब पाडी सामी होगी, बन्या ब्याया थाके रोजीना दूध देवेली। बाबा भरतरी ने कळा रचा दी और बाबो दे फटकारो, रमे भरतरी सुध खोळा की ले ली। तो देखा कैसे खोळा में जावे फिर कैसे एक भैरू को पैदा करे, कया गुजरी के दोष लगावे छे। हाँ, दे फटकारो बाबो रे रम्यो छे भरतरी। ये बीच तो खोळा ई में पहुंचो मारो बाबो जी। दे फटकारो बाबो रे। हे। बीच खोळा ई में पहुंचो मारो बाबो जी। दे फटकारो बाबो। रमगो भरतरी बाया बीच तो खोळा ई में पहुंचो मारो बाबो जी। ले सावा तो गुजरी के ले दोष रे लगावे। केवल भैरू पैदा कीनो मारो बाबो जी, झीणो झीणो अलख। ओ नैणा कोई बाप, अरे तेरी माया की दोष लगावे रे। आकड़ बाकड़ खोळा देख्या र वाई, पहुंचो खोळा के माई। बाया पग की ठोकर मारी, नरमद नीर वाने। ए मार्यो तो हकालो वाने, फोड़्यो छे पाप। ए नरमद नीर बवायो मारो बाबो जी, मारे हकालो बाबो फोड़ दियो। नरमद नीर बवायो मारो बाबो जी। मारे चीमटो बाबो वादी तो भर हो। नरमद नीर बवायो। मारो बाबो जी, मारी हकालो वाने फोड़्यो पाप। ओ नरमद नीर बवायो मारो। ए झीणो झीणो अलख। ओ नैणा कोई बाप, अरे तेरी बात की दोष लगावे रही। आ, मार्यो हकालो फोड़ पापड़ो रे, एक भैरू पैदा कर लियो। अरे कर भैरू पैदा र काई वासु बात कहबा लागे। आपणा जाड़ा में भैरू सावा छे गुजरी बाया, याने तो बता जो थोड़ो दोष भैरू मुसाण्या अपणा साड़ा में। थोड़ो सो दूध को पायो भोळी गुजर की, न्या सूरम जा तू तो देवळ देवळ भैरू या के झीणा में तो दोष लगा दे। हमारा भैरू जी, अपणा रे जाड़ा में बसे। तू को गर्भ लो। का तो घर जाओ मारा भैरू जी, अपणा जाड़ा में बसे। ए बाबा जी ने अलख जगायो भैरू देवळ रे, झीणो झीणो अलख जगायो रे। अरे नैणा में छे बाबो, भरतरी बाई। आर कळा रचावे नाथ भरतरी, 52 भैरू 64 जोगनी छोड़ दी खोळा के वाने। माई। ए भैंसन में तो वाके संग दड़ुई। अरे गायां में रे बगेरा वाली, छेड़ियां में तो जाके डोले सा जंदावर, बकरे कन मई। बाया हमें रे बगेरा। अरे छेड़िया ही में तो जाके डोले सा जंदावरे। बकरे ही काम। चार सुपारी सावा धर ली थी थाल में। घर बाई मन के चाली बाया। सांझ पड़्या दन आथगा अर गाय खड़क में आई। न्यालो तोड़ी डबूड़ी फोड़ी र गुजरी को मारबा आ गई। अरे देख करामात गुजरी मन में जाण गई। 1.25 रुपयो बांध पल्ला में ढंग पड़नत गयो आवी। चाल गई। आ मारे काई की तो बाबा या तो घुस गो दोष भी। इनको रे नाम बता दे मारा बाबा जी। काई का तो मारे दोष तो लागगा। हैया भी नास गयो दूध बाबा जोशी रे। हाथ जोड़े सावा करे सी बीनती। सुण जो ले जोशी मारी बात। मारा बाबा जी, हाथ जोड़ी साऊं बोली। सुण ले जोशी जी, बाबा मारा बाबा जी। जीरो जीरो अलख। कोई बाबू, तेरी बात गुजरी के दोष लगायो रे। बोलो भरतरी महाराज की जय। तो भरतरी महाराज ने कळा रचा दी, 52 भैरू 64 जोगनी, 56 कलवा छोड़ दिया। सांझ पड़्या दन आथगा गाय खड़क में आई रे, नाल वगैरह खेटी कर रिया और गुजरी दूध काढ़बा आई, न्याणू तोड़ डबूड़ी फोड़ी गुजरी को मारबा भैंसी आई। गुजरी के 1.25 मण दूध होचो, गुजरी खार पचार जा पड़ी, 1.25 रुपयो बांध बे पल्ला में ढंग पंडित के पहुंची। हे बाबा जी, म्हारे भैरू को दोष, परीत को दोष, अरे म्हारे दूध को आज नास गयो, 1.25 मण रे बाबा दूध म्हारे रोजीना होचो जे आज भैंस मोकूं मारबा आ गई। हे बाबा जी, काई को दोष है? ब्राह्मण मोकूं ये सासी बात बता दे। बामण बोल्यो, देख पतड़ा को, अरे बेटा, नहीं तो थारे भैरू और नहीं बेटा भूमियो, नहीं परीत की खड़ेरी। एक रमतो रमतो बेटा आयो भरतरी, अरे बाबा जी को तूने दूध नहीं पायो। बेटा दूध मांगता भटके नाटगे दसा पलेटो खागी री। बेटा वा को दोष तो मटबा को बिल्कुल नहीं री। बेटा 5 सेर की कर ले कढ़ाई और बेटा एक दही की मटकी भर ले री, एक खीर की। दन माथा पे तू बाबा जी को हेर ले तो वा को दोष वाई मिटा देगो। अतरी सावा गुजरी सुणी बात अर मन में जाण गई तो बाबा जी को हेरबा कइया। 5 सेर की सावा कर ली थी कढ़ाई, बाबा जी ने हेरबे चाली बाई गुजर की। सेर की करी थी कढ़ाई। ये बाबा जी ने हेरबा चाली बाई गुजर की। बोला भी थोड़ा छोड़ पहला में छोड़ दी। अरे वा तो बीच का खोळा ई में चाली बाया। बोला रे खोळो छोड़ बाई पहला में छोड़। बीच का खोळा ई में खोली गुजर की। जीरो जीरो आले। और सुण बामण की बात, अरे 5 सेर की करी कढ़ाई रांधी खीर, अरे एक खीर की भरली मटकी, एक भरली दही, अर दन माथा पे गुजरी बाबा जी की हेरबा चाल दी खोळा के माय। अरे एक कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेरती बोलो। कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेरती। कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेरती फरे। हेरती फरे सावा हेरती फरे, कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेरती फरे। कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेरती फरे। ओरे कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेरती डोले रे, कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेरती फरे। हाजी डूंगे डूंगे चाले गुजरी आगे संग धड़ू के। आकड़ बाकड़ खोळा र बाबो जी वा गुफा में वा भी बैठ्यो। आयो। अर जार गुजरी वा भी पहुंची खोळा के माई। धूड़िये उठती देखी र बाबो जी नजरियां वाके आयो। अरे जार पगां पड़गी रे खोळा के मांई, कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की डोल। ओ कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की डोल। कोड़े गयो हेर की डोले रे सावा हेर की डोले। कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की डोल। कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की डोल। हेर की डोले ले सावा हेर की डोले। कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की डोल। ओ कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की डोल। कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की डोल। अजी जा खोळा में पहुंची गुजरी, बाबो जी नजरियां आयो। जार चरणां में खोपरी वाने टेक दी र खैरी बाबा जी के ताई। असो करामात हुए तो नाजी घर बैठा ही पूती। अरे चाल म्हार द्वार कर दूं गुड़ घी को मलीदो आज, कोड़े गयो भरतरी बाबा। हेर की बेरे, कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की बेरे, कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की बेरे। हेर की डोले रे गुजरी ढूंढती डोले, कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की बेरे, कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की बेरे, कोड़े गयो हेर की डोले रे सावा हेर की डोले, कोड़े गयो भरतरी बाबा। हेर की बेरे, कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की बेरे। अरे 12 मण का बाकला बण 13 की दारू। चढ़चाते कू करां जागणो आठां कू भोग। लगा जो। अरे कोड़े गयो भरतरी बाबो सावा हेर की डोले। कोड़े गयो भरतरी बाबू सावा हेर की डोले। कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की डोले। हेर की डोले सावा हेर की डोले। कोड़े गयो भरतरी बाबू सावा हेर की डोले। कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की डोले। अरे गुजरी को दोष वा भी तोसर की तुई री जोर मा। हाय आज सावा गुजरी आठे आठे भोग लगाजो। और बर्बाद हुए रे बैसाख में तू म्हारो मेळो तू भी भरवाजो। अरे तो सावा थारो दोष मटेगो खोळा के माई। कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की डोले। कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की डोले। कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की डोले। हेर की डोले रे सावा ढूंढती डोले। कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की डोले। ओ कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की डोले। कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की डोले। हेर की डोले सावा ढूंढती डोले। कोड़े गयो भरतरी बाबा सावा ढूंढती डोले। ओ कोड़े गयो खोळा का बाबा सावा हेर की डोले। ओ कोड़े गयो भरतरी बाबा सावा हेर की डोले। सत की ची आटे मिर सत का ई ची बात। ऐसा भरतरी रे सी गुजरी होबा की बिल्कुल भी नहीं। अरे बाबा जी को मेळो भरायो छे भरनेड़ा के माई। और बाबा भरतरी कोड़े, और कोड़े गयो भरतरी राजा सावा ई। हेर की डोले, कोड़े लियो रे अमर जोग भरतरी। बाबा ने ले लियो रे अमर जोग भरतरी। राजा ले लियो रे अमर जोग भरतरी।